अब रियलिटी में देखबो का हे कैसे, तेला जगह में जाबो अउ आप मन ला बताबो। तेला हमर शिवलिंग प्रगट होहे जगह किशनपुर में। तो संगवारी हो, फाइनली हमन किशनपुर पहुंच गए हैं। संगवारी हो, आप मन ला बताएन कि वहाँ जात हन के यहाँ स्टार्ट करे हैं, ठीक है। तो यहाँ बहुत सारा ठेला सेला लगे हे जगह, हमर भोलेनाथ के दरबार में जगह पूरा नारियल सारियल के व्यवस्था है पूरा। जाबे जगह तो आप मन जगह है ना, तो नारियल सारियल लेके पूजा पाठ करे बर जा सकत ह अंदर तरफ। तो पहले यहाँ सवाल जवाब करथन का है कैसे, तेला ओकर बाद अंदर चलबो। अरे पहले हमन ये मिल गए हैं हमर भैया जी, तो येला पूछथन, किशनपुर के ना भाई? हाँ, किशनपुर के। तो थोड़ा का है कैसे जानकारी थोड़ा बता दा यहाँ के। मतलब ना, यहाँ एक झन आए रहिस गा। और ओकर दुखिया के दुख हरण हो गए, दुख कट गए। तो इसमें धीरे धीरे पता चलिस हे। और सब मतलब भीड़ भड़ाका लगिस दिस हे और कोई भी आत ना अभी, तेकर दुख खंडन हो जात हे। खंडन हो जात हे। हाँ। दरबार में आयल मिट्टी लगाए ला। हाँ। वैसे तो अब बोला जात हे, जानकारी मिलत हे कते। हाँ, बहुत, हाँ। मतलब कोई भी आत हे ना, हाँ। तो मतलब हंसत जात हे। हंसत जात हे। हाँ। खाली हाथ नहीं जात हे। खाली हाथ नहीं जात हे। खुशी होके जात हे। हाँ, खुशी होके जात। और यहाँ पर देखो एक अंकल जी लगा है, का कहते हैं, नारियल सारियल के। कहाँ के हस बाबा? ये किशनपुर के। किशनपुर के। हाँ। ते जगह ठेला सेला कैसे करत हा? नारियल सारियल बेचत हा? हाँ, नारियल बेचत। काबर बेचत हा? कैसे कैसे होइस ये जगह? ये महादेव लिंग फूटे है ना, ओकर लगे मतलब बेचे बर आ गए आज। हाँ, तो कैसे जानकारी जे, कैसे कैसे जानकारी मिली, कैसे होइस, का होइस? यहाँ जानकारी मतलब वहाँ एक जने आए रहिस वहाँ, वहाँ पेड़ में बैठे हुआ। थोड़ा वो अच्छा लगिस, मस्त। ओकर बाद वहाँ से प्रचार होहे वहाँ। बाकी कोई प्रश्न वर्शन नहीं है, मतलब वहीं कुछ भी शक्ति है महादेव का। वैसे टाइप के लगथे कहो। हाँ। हाँ, तो अंकल जी अपन बताइस हे। तो चलो चलथन, यहाँ बहुत सारा है। ए भैया जी तो पूछे छन अभी। तो यहाँ से एक जी है केला वाला। कैसे भैया? नमस्कार भैया। तो कैसे है, का है, जो ठेला लगा है, का कैसे कहानी है जग के? यहाँ का होता है कि यहाँ पहले भीड़ लगे। ये तो बतात हे कि शिवलिंग फूटे है। शिवलिंग फूटे है का? हाँ। तो ओकर नाम से जाकर गोड़ हाथ पीरा कच्ची भी होते ना, तो छोड़ जाते हैं। ऐसे का? आस्था है वही जान के कहो। हाँ, आस्था है। हाँ। ओकर नाम से जो ये मिट्टी है तो कैसे वही सब होते मिट्टी से ये जगह? हाँ, मिट्टी है, जब ना मिट्टी का जब जहाँ दर्द लगता है ना, वहाँ माखे वाला लगते हैं। हाँ। तब छोड़ जाते हैं। सब कंप्लीट कहो। हाँ। चलो धन्यवाद। तो संगवारी हो, यहाँ बहुत सारा लगे है जगह जे छोटू है। हेलो, हाँ जी, बोल दे जी। तो यहाँ पर बहुत सारे लगे, कहाँ कहाँ गए हैं अंकल मन नहीं, फिलहाल एक जी अउ भैया जी है हमारे भाई। कहाँ के हो भाई? किशनपुर के। तो संगवारी हो, ज़्यादा से ज़्यादा किशनपुर के ही आदमी मन आए हैं जगह, और मस्त है जगह, अपन नरियर नगर के धंधा लगाए है, अच्छा से बिक्री होथे। तो भैया से भी पूछबो थोड़ा बहुत, तो चलो आप मन देखत रहो। तो कैसे पता मिलिस ये जगह, का कैसे होइस? यहाँ शिवलिंग निकले हैं, शिवलिंग। हाँ, अउ आगे? और यहाँ सारा बहुत सारा जनता जनार्दन आप मन देख सकत ह, पूरा भीड़ लगे है जगह, ठीक है। तो संगवारी हो, आप मन ला दो चार झन ला पूछ के बताएन बढ़िया से का है कैसे तेला। तो चलो आप यहाँ से पूछ रहे हैं, अब रियलिटी में देखबो का है कैसे तेला, जगह में जाबो और आप मन ला बताबो, पूरा वीडियो के जरिए बताबो का है कैसे तेला हमर शिवलिंग प्रगट होहे जगह किशनपुर में। तो संगवारी, जैसे बगल आप मन आहू ये जगह ते तो रास्ता है, छोटा सा जगह नाला टाइप के है नान बूटी, और साइड में जगह आप मन देख सकत हो, जो ट्रैक्टर में भाई मन पूरा गांव के जगह फिट करे है प्रसाद के टाइप के। अब कुछ इस प्रकार से खीर लगे है, देखो पूरा। अब भाई मन बांटत है, सेवा करत है जनता जनार्दन के, ठीक है। तो चलो हमन भी थोड़ा प्रसाद ग्रहण करथन, ठीक है संगवारी, तो हम आगे चलबो। तो यहाँ देखो कुछ इस प्रकार से लाइन लगे हुए है। संगवारी, जो शिवलिंग प्रगट होहे ना, तो दूध चढ़ात हे, सात झंडा हे, वो नीचे में हे शिवलिंग, अच्छे से देख लो। तो कैसे पता मिलिस, थोकन बताहू हमन ला, अतका दूर लाए हो? हमन नजदीक है। हाँ, कैसे है, का होइस? मन बताइन हाँ। कि हाँ, महादेव की जो अभी अभी निकले हैं, 20 दिन हुए हैं। तो सब लोग सुन के हमू मन यहाँ दर्शन करे आए हम। हाँ। है ना भाई? हाँ, ठीक है। कतक दिन होगे तो भी जानकारी है? हाँ। जानकारी वही 15-20 दिन होत हे। बाकी 15-20 दिन, ज्यादा दिन नहीं होते को? हाँ, ज्यादा दिन नहीं होते अभी। 15-20 दिन। कहाँ के हस दाई वो? कहाँ लाए हस? किशनपुर। किशनपुर? हाँ। कब जानकारी मिलिस, बताबे थोकन? या सब दुख सुख छोड़ा के काके तो। ओकरे बाद तो सब मिली, विश्वास नहीं करबे कुछ नहीं मिली। हाँ, विश्वास कर ले सब मिली कहाथे, तो थोड़ा बहुत पूछत जात हन ए जगह। पूछो, पूछो। जनता जनार्दन मन आत जात हे लाइन के बाद, देखत हो दे। ठीक है, हमर भाई भी साथ में होती आत हे। कहाँ के नोनी? बया के? हाँ, बहुत दूर दूर ले आत हे भाई। ए दे दऊ ला पूछत हन, कहाँ के? कहाँ के दऊ? कहाँ के जी? ये देख जी, गिर जात हे। कहाँ के हस? ए, ते भी बया के साथ में हस का? हाँ, चलो ठीक है। कहाँ के दई? सब बयाच के का, वो बयाच के मन आगे हे? हाँ, बयाच के अन गा। ये पूरा धार लगे संगवारी, सब बयाच के अन कहाथे। ते कहाँ के दई? ए, सब एक ठो पिकअप वाला का हो? हाँ, तो चलो भाई, थोकन अउ आगे आन दे, तहन पूछे में सब बयाच के कहाथे। कहाँ के हस बाबा? कौन गाँव के हस? बया। बया के? हाँ। चल, बयाच के में ज्यादा धार लगे। बड़ जानकारी मिल गई, बया के मन लगो लागथे। अरे, हमर भाई नाचत आथे कि कैसे यार, मजा आथे? हर हर शंभो। हो। शंभो। बोल। संगवारी हो, बहुत मजा आवत हे। बहुत मजा आथे। दिनों बाद इस टाइप के एक माहौल में आए हो। हाँ, बहुत दिनों के बाद। बहुत अभी बहुत अच्छा लगा संगवारी हो, कुछ इस प्रकार से देखे मिलिस हे बहुत दिनों के बाद। कैसे बढ़िया लागत हे वो यहाँ के वो। बढ़िया लागत हे, बोल दिया। छत्तीसगढ़ी चलथे ना फुल। ठीक है, मैं चिल्ला देत, मैं वॉइस क्यों करत रहूं? हाँ। तो संगवारी सब झन ला बढ़िया लागत हे, कहाथे अच्छा से जगह। अब भगवान के स्थान में आए ला बढ़िया लागथे भाई। तो संगवारी हो, साथ में जी हमर जे सब्सक्राइबर मिल गए, सब्सक्राइब करहूँ कहाथे, देखहूँ कहाथे। तो कैसे लागत भाई? बने लागत हे। मस्त लागत हे जगह आके? हाँ। अउ का कुछ? कहाँ से? वीडियो देखिया कहाथे? हाँ। कोई नहीं, तहन घर में जाबे तहन नहीं देखूँ, कैसे करूँ? शेयर कर देगा। हाँ, मस्त शेयर करबे भाई। हंसी मजाक चलत रहिथे संगवारी हो ब्लॉग में मस्त। ठीक है, तो संगवारी फाइनली हम यहाँ से पूरा ब्लॉग बना दे हन कंप्लीट, ए टू जेड जैसे बनिस आप मन ला जानकारी देन टोटल। तो अब फिलहाल जात हन घर वापस। टाइम तो हो गए 12:30 बज गए, एक घाव 12:30। ठीक है, हमर मन्नू के स्टाइल में पहले ब्लॉग देखत हो, जानत हो, एक घाव 12:30।